जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हूँ खबर 36 मा। आगू बाढ़थन, डालथन खबर मन म नजर। बात करबो बिलासपुर जिला के। बिलासपुर जिला म लगातार साइबर फ्रॉड, जमीन फ्रॉड, युवा बेरोजगार मन ल नौकरी के झांसा देहे ह आम बात हो चुके हे। आए दिन जिला म कोई न कोई ठगी के शिकार के मामला सामने आथे। ऐसे ही एक मामला सिविल लाइन थाना के हे, जिहां तोरवा थाना म ही पदस्थ एक आरक्षक शिवशंकर कुर्रे ह अपन रिश्तेदार ल पुलिस विभाग म नौकरी लगाए के झांसा देके 3,60,000 रुपया के ठगी कर लिए हे। नौकरी नइ लगिस त पीड़ित ह मामला के शिकायत सिविल लाइन थाना म दर्ज कराइस, जिहां पीड़ित के शिकायत म पुलिस ह आरोपी आरक्षक के खिलाफ धोखाधड़ी के जुर्म दर्ज कर आरोपी ल गिरफ्तार कर लिए हे। खेड़ी निवासी प्रार्थी जय कुमार बंजारे के द्वारा एक शिकायत वरिष्ठ कार्यालय पे दिया गया था, जिसके जांच हेडक्वार्टर डीएसपी साहब के द्वारा किया गया है, जिस पे थाना तोरवा पे पदस्थ आरक्षक शिव शंकर कुर्रे जो है, वो अपने रिश्तेदार जो प्रार्थी है, उससे आरक्षक की नौकरी लगाने पर 3,60,000 रुपया ले लिया है और साथ में एक फर्जी ज्वाइनिंग लेटर भी दिया है। कुछ व्हाट्सएप चैट्स भी हैं। सब जिला म लगातार ठगी के मामला बढ़त जात हे, चाहे वो ऑनलाइन ठगी हो, चाहे वो युवा मन के, बेरोजगार मन के ठगी हो। ऐसे ही एक मामला सामने आए हे, जेमे सिविल लाइन थाना परिक्षेत्र के एक आरक्षक जेन तोरवा थाना म पदस्थ हे, वो ह अपने परिवार के सदस्य ला नौकरी देहे के झांसा दे के लगभग 3.5 लाख रुपया के ले लिए रहिसे। त मामला के शिकायत म सिविल लाइन पुलिस आरोपी ला गिरफ्तार कर जेल भेज दिए हे अउ आगे जा कार्रवाई करत हे।